घनश्याम भैया ई अगर शरीर ई आत्मा के अगर कल्याण करे के बा तो ये गुरु के जरूरत बा। अगर दुनिया में नाम करे के बा तो ये गुरु के जरूरत बा। बतावल जाला कि गुरु बड़े गोविंद से, भगवान से बड़े गुरु होते हैं। लेकिन कहना बा गजल के भाव में,